करण घर जाए के जरूरत ही नहीं है। कैसे? वो हमर कंफर्म वोटर है काय? करण ह कंफर्म वोट देही? हाँ। उसने कहा? हाँ। देहूँ कैसे? हमला से देही। ऐसे? हाँ। तब ले कला जाए के मत पत्र दे दे रथन, लेकिन खाद कोर जोड़ दे रथन, हरी खोए के दी। ले चल फिर। ले चल का? हाँ। कुमार भैया। जिंदाबाद। तैं काय बर जिंदाबाद कथस, तैं प्रत्याशी हस काय? तो कोन तो कही कोई नहीं है। ओ लकेश अपन रैली में चुक त गांव भर के रोजी दे दे के लेसथे, कसन करूं, तैं कसन में आथस ते। मैं घलो बिहाने जा रहे हूँ, लेकिन वोट तो लाए देहूँ। देख धोखा काय नो होय, नो होय, नो होय। हाँ, ले चल, चल। करण भैया। अरे करण भैया, नमस्कार गा, नमस्कार। अरे आओ, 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 आओ कुमार, आओ। कते बैठो, नहीं तो बैठो। ए तो बैठो, बैठो, बैठो। आ यार, को बैठ। ता नमस्ते कर बेटी। नमस्ते अंकल। तो बेटा, काय नाम है बेटा? आरवी। आरवी नाम है। घर में काय बुलात है? आ बेटी, आ बेटी बोल के बुलाते हैं। जोरदार पिलाया। लेकिन भाई करण ए दारी मोला वोट देबे है। हव कुमार, मैं तो तोला ही वोट देता हूँ। ऐसे? लेकिन पापा, तें तो बोले श्वेत माला कि लकेश अंकल ला वोट देना है।